र, समाजेर माई अवतरले ताणी आये, इंदुर उपकार फिटेवाळ छेनी करन। ए पोरिया गाडेरो भगवान हमारो। ए वांजवी बाई रो दूध भरेवाळो खोळो। ए बडे भागेती र माळो छ आईवाळो। ए गोरू रो करे न उद्धार हमारो। ए पोरिया गाडेरो भगवान हमारो। ए वांजवी बाई रो ऊ तो भरेवाळो खोळो। ए भाई रे। ए भागेती र माराया माळो आईवाळो। तेरो करे न आयो तो उद्धार हमारो। ए पोरिया गाडेरो रामराय हमारो। ए भोळो ज्ञानदेव गाऊ पाटोदावाळो। ए माता खोरा रामराया गोरूती टाळो। मारी नैया लगा दा किनारा हमारो। असो रामराव महाराज, ए गोरमाटी समाजेर माई वेताणी चलेगो भिया। चलेगो, चलेगो। असो एक नायक नेता ए गोरमाटी समाजेर माई वेताणी चलेगो। चलेगो। सेती महत्वेर वात एक प्रकारे वसंतराव नाईक साहेब, ए आपणे गोरमाटी समाजेन शिकाताणी चलेगो। कोनी काई? बोला। नाईक साहेब आयो। आयो, आयो। करताणी आपणे समाजेन एक प्रकारे शिक्षण पायरी करी। वा, वा। आणि ए भारत भूमीनच एक प्रकारे महाराष्ट्रेन हरो भरो किदो भिया। किदो, किदो। अमेरिकाती जर लाताणी ए समाजेन एक प्रकारे भारत देशेन हरो भरो करेवाळो मारो नायकडा हजू सिंग एक प्रकारे वसंतरावजी नाईक साहेब। वा। इंदुर उपकार भी एक प्रकारे गोरमाटी समाजेर माई छ। कोनी काई? ज्याचे खावे मीठ, त्याचे काम करावे नीट। वा। आपण एक प्रकारे जे जे नूळ खामेले छा, ओरो काम जरूर करेन चाय करताणी वो नाईक साहेबेन प्रार्थना करा, विनंती करन आपणे शेवटेर कार्यक्रम पूर्णविराम दा। करन भजन कच, करन भजन। केरो। भजन को, हा फुला सिंगेरी कसोटी। वाव। बोल। हा फुला सिंगेरी कसोटी, मारो नायका रे। गोर गरीबेन खरायो बाटी। वा, वा। गोर गरीबेन खरायो। गोर गरीबेन खरायो। ए फुला सिंगेरी कसोटी, ओ फुला सिंगेरी कसोटी, मारो नायका रे। गोर गरीबेन खरायो। वा वा। हो, हो, हो। फुल सिंगेरी कसोटी, मारो नायका रे, गोर गरीबेन खरायो बाटी। वा, वा। सेन एक प्रकारे बाटीन लगायवाळो नाईक साहेब। वा, वा। ओतरेच कोनी भिया, हा। ओर 72 काळेर माई, वा, वा। मारो वसंतराव नाईक साहेब र, वा। ओन एक प्रकारे सलमान आछे साथ कोनी दिने, पण एक प्रकारे दुष्काळेर माई केनी भूको मरे दिनो कोनी। कोनी, कोनी। जना ओ दुष्काळेर सालेर माई काई काम किदो? ए खोदना को धरती बांधो धराना। ए कुळेरी जमीन दिनो रा सेनाई। वा भाई वा। हरी भरी करना को सेती, हरी भरी करना को सेती, मारो नायका। वा वा। ए खोदना को धरती बांधो धराना। ए कुळेरी जमीन दिनो रा सेना। बोल भाई बोल। हरी भरी किदो तो। बापदादा कन जमीने, एक प्रकारे हक्केरी जमीने कोनी र। जना नाईक साहेब काई को? वा, वा। वाहील त्याची शेती, राहील त्याचा घर। कोनी काई? वा, वा। जना ई मोहीम रबायो। कोनी काई? वा, वा। असो नाईक साहेब एक प्रकारे खोदन धरती, ए बांधो धरण आणि कुळेर जमीन ए गोरमाटी समाजेन दिनोच। दिनो, दिनो। ए धरण बांधो। वा, वा। आज एक प्रकारे नाईक साहेबेर हातेर धरण छ। हा। कारण आज ओर एक प्रकारे फळ मळरो भिया। वतराईच कोनी, हा। उजी एक महत्वेर वात किदो नाईक साहेब। काई? ए खोदन धरती बांधो र शाळा। ए भारी दयाळू फुलसिंगेरो बाळा। आज करे छा ओरे नामेती, आज शिकरे छा तारे नामेती, मारो वा वा। ए खोदन धरती बांधो र शाळा। ए भारी दयाळू फुलसिंगेरो बाळा। वा वा। आज शिकरे छा ओरे नामेती। आज शिकरे छा ओरे नामेती, मारो गोरा गरीबेन खरा। वा वा। हो, हो, हो। पेना एक गोरमाटी समाजेन वा, वा। असे अनंत असे उपकार फेटेवाळा छेनी भिया। कारण शेवट सेवा भायान प्रार्थना करा। कोनी बसो कोनी? हा, महाराज भजन बोलच। अंकुश महाराज छेन? हा। हा रे। कारण शेवट सेवा भायान प्रार्थना करा। वा, वा, वा। आपले कार्यक्रम विराम द्या। कारण भजन को, ए आथेरी अर कोई जाथेरी ए। अरे सेवा भायारो गुण गाथेरी ए। वा पटेल। अरे जेता भायारो गुण गाथेरी ए। ए आथेरी अर कोई जाथेरी ए, मारे सेवा भायारो गुण गाथेरी ए। अरे आई वालेरो गुण गाथेरी ए। ए दादा चलो गो चलो जाए बाबा। वा भाई वा। अरे बंद कोनी विये नगारारी चाब। बोल, बोल। आई वालेरो, गादी वालेरो नाम ओ तो लेतेरी ए मारे। मारे सेवा भायारो। हो। जय सेवालाल।